रसूलुल्लाह सबीलुल्लाह गौर शाही कफीलुल्लाह। वन्नज्मि इज़ा हवा मा ضل साहिबुकुम वमा गवा वाह वमा यंतिकु अनिल हवा इन हुवा इल्ला वह्युन यूहा वाह वाह अल्लमहु शदीदुल कुवा ज़ू मिर्रतिन फस्तवा वहुवा बिल उफ़ुक़िल अअला थुम्मा दना फ़तदल्ला फ़कान क़ाब क़ौसैनि औ अदना फ़अौहा इला अब्दिही मा औहा मा कज़बल फ़ुआदु मा रआ अफ़तुमारूनहु अला मा यरा वलक़द रआहु नज़लतन उख़रा इंद सिदरतिल मुंतहा इंदहा जन्नतुल मअवा इज़ यग़शा सिदरत मा यग़शा मा ज़ाग़ल बसर वमा तग़ा लक़द रआ मिन आयाति रब्बिहिल कुबरा अफ़रअय्तुमुल लात वल उज़्ज़ा व मनात अत्तालिसतल उख़रा अलकुमुज़ ज़करु व लहुल उन्सा तिल्क इज़न क़िस्मतुन ज़ीज़ा इन हिया इल्ला अस्माउन सम्मय्तुमूहा अंतुम व आबाउकुम मा अंज़लल्लाहु बिहा मिन सुल्तान यत्तबिऊन इल्ला ज़न्न वमा तहवल अन्फुस वलक़द जाअहुम मिर रब्बिहिमुल हुदा अम लिल इंसानि मा तमन्ना फलिल्लाहिल आखिरतु वल ऊला वकम मिन मलकिन फिस समावाति ला तुगनी शफाअतुहुम शैअन इल्ला मिन बअदि अन यअज़नल्लाहु लिमन यशाअ व यर्दा इन्नल्लज़ीन ला युमिनून बिल आखिरति लयुसम्मूनल मलाइकत तस्मियतल उन्सा वमा लहुम बिही मिन इल्म इन यत्तबिऊन इल्ला ज़न्न व इन्न ज़न्न ला युगनी मिनल हक़्क़ि शैआ फ़अअरिद अम्मन तवल्ला अन ज़िक्रिना वलम युरिद इल्लल हयातद दुनिया ज़ालिक मबलुगुहुम मिनल इल्म इन्न रब्बक हुवा अअलमु बिमन ضل अन सबीलिही व हुवा अअलमु बिमन इहतदा वलिल्लाहि मा फिस समावाति व मा फिल अर्द लियजज़ियल्लज़ीन असाऊ बिमा अमिलू व यजज़ियल्लज़ीन अहसनू बिल हुस्ना सुभान
الذين يجتنبون كبائر الإثم والفواحش إلا اللمم إن ربك واسع المغفرة هو أعلم بكم إذ أنشأكم من الأرض وإذ أنتم أجنة في بطون أمهاتكم فلا تزكوا أنفسكم هو أعلم بمن اتقى أفرأيت الذي تولى وأعطى قليلا وأكدى أعنده علم الغيب فهو يرى أم لم ينبأ بما في صحف موسى وإبراهيم الذي وفى ألا تزر وازرة وزر أخرى وأن ليس للإنسان إلا ما سعى وأن سعيه سوف يرى ثم يجزاه الجزاء الأوفى وأن إلى ربك المنتهى وأنه هو أضحك وأبكى وأنه هو أمات وأحيا وأنه خلق الزوجين الذكر والأنثى من نطفة إذا تمنى وأن عليه النشأة الأخرى وأنه هو أغنى وأقنى وأنه هو رب الشعرى وأنه أهلك عادا الأولى وثمود فما أبقى وقوم نوح من قبل إنهم كانوا هم أظلم وأطغى والمؤتفكة أهوى فغشاها ما غشا فبأي آلاء ربك تتمارى هذا نذير من النذر الأولى أزفت الآزفة ليس لها من دون الله كاشفة أفمن هذا الحديث تعجبون وتضحكون ولا تبكون وأنتم سامدون فاسجدوا لله واعبدوا